मुजिब कोन्हे। सिंध जे पोयनि 18 सालनि में पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी हुकुमरानीअ में सिंध जी मिसिंग पर्सन्स वधी आहे, शहादतूं वधियूं आहिनि ऐं उहो मैनेज कयूं आहिनि ज़रदारी ऐं पीपुल्स पार्टी। असां उन जे ख़िलाफ़ु फ्रंट फुट ते हमेशह विढ़िया आहियूं। उन करे उहे असांजे सियासी जमायतुनि जो भले न हुजनि, असांजा खोड़ क़ौमी कारकुन जेके शहीद कयूं या असांजा मिसिंग कया अथनि, हमेशह सिंध यूनाइटेड पार्टी ॿियनि क़ौमी कारकुन सां उन लाइ आवाज़ उथारी रहंदी आहे। हिन लाइ बि आवाज़ उथारींदासीं। और यकीनी तौर ते जेके सियासी जिन जमायतुनि जा आहिनि उहे असांजो कल्ह बि हैदराबाद में असांजो सीनियर वाइस प्रेसिडेंट पंहिंजी टीम वठी हुन में शिरकत कई। असांजी शागिर्द तंज़ीम उहे हिननि जी हिमायत में आहिनि। कराचीअ में प्रेस क्लब मां उते असांजी क़यादत वई आहे। उन करे सियासी जमायत जंहिंजो कारकुन थिए थो उनखे इनिशिएट करिणो पवंदो आहे, ॿिया उनजी सपोर्ट कंदा आहियूं। उनजी न सिर्फ़ु इख़लाक़ी पर असां हुते एतिजाज में शिरकत करे हिमायत कई।